एगो जनी के सैया जी नया नया शादी करा लेलन आ देश के जवान बन आ जैसे शादी भइल बा तब से बॉर्डर पर से फोन आ गई कि आपको ड्यूटी ज्वाइन करना है। तो उनकर पत्नी बड़ा हैरान बनी कि भैया हमार गौना भइल बा तब ले जात ड्यूटी करे तो इनके ड्यूटी करे के रहे तो फिर हमरा से बियाह काहे कइलन आ काहे गौना कइलन। बड़ा परेशान बनी अपना सैया जी से कहत रही अरे होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबलम आवना उड़ा दी अचर बाबलम जी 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 होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबलम जी आवना उड़ा दी अचर बाबलम जी आवना उड़ा दी अचर बाबलम जी। भैया मैं दे रही हूँ धुन बजाओ ना क्या। साजन तुमसे प्यार की लड़ाई में साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां कलाई में जानम तुमसे प्यार की लड़ाई में प्यार की लड़ाई में जागा मैं अकेला रजाई में। भैया जो लाल पीला जरा जगह के बंद कर देवा का है ये जो लाल पीला बा बंद कर दीजिए। हाँ ठीक बा खुश अरे जानम तुमसे यार गजब तुम अरे जानम तुमसे प्यार की लड़ाई में प्यार की लड़ाई में जागा मैं अकेला रजाई में जागा मैं अकेला रजाई में जागा मैं अकेला रजाई में। और अपना सैया जी से कहा था ए जी फौज के नौकरी बकैसन ही नौकरी भोले घर रह के ढोले टोकरी फौज के नौकरी बकैसन ही नौकरी भोले घर रह के ढोले टोकरी काहे तू करल हमरा जियरा पे बार हो तू ही तो बड़ा सैया जिए के आधार हो तोहरा से धड़ के जियरवा बलम कहतरी ए जी रउए से हमार सब कुछ बा रउए से जान प्राण सब कुछ रउए बानी तो हरे से डर के और जिया बलम जी आवना उड़ा दी अचर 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 बलम जी।
तारी जानो तानी सैया देश के जवान हो तोहरा पे बाटे पूरा देश के अभिमान हो जानो तानी सैया देश के जवान हो तोहरे से बाटे पिया देशवा के प्राण हो तोहरे से बाटे पिया आँखी के काजरवा तोहरे से होवे सैया करहो सिंगरवा तोहरे से बाटे से नुरवा बलमदी कहा तरी हम जाना तनी रुआ देश के जवान बनी देश के रक्षा ला भारत माता रुआ के चुनले बानी लेकिन हमरो हमहू रुआ के कुछ बानी और रुआ के फर्ज हमरो ला कुछ बा तो हर